तो लोग कहें कि घर का भेदी लंका ढावे। हाँ, या है क्या? घर का भेदी क्यूकर है? विभीषण। विभीषण। हाँ। घर का भेदी लंका क्यूकर ढावे है? राम का भाई है। बेरा नहीं दुनिया ने, बकवास करे ना है। विभीषण तो रावण का भाई है। अरे राम का भाई है। राम सारी लंका जीत के ने। या एक नई और कह दी। अरे पागल, गौर करे। हाँ। सारी लंका जीत के ने ना रिशपाल ने दिंदा, ना सुरेश ने दिंदा, मेरे छोरा ने ना दिंदा वो। हाँ। वो विभीषण ने क्या दिया राज लंका का? उसका राज तिलक करके चाले उड़े तक, तेरा है भाई यू। फिर उसने दे दिया भाई, तेरा रावण, तेरा भाई था, तू संभाल ले। नहीं, रावण का भाई साला उसका, वो लड़ना रे। हाँ। और राम का भाई है विभीषण। अच्छा, राम का भाई। हाँ जी। क्यूकर, मानन की तो कोन्या चाचा। या मानन की नहीं, तू सारी या टेप करे, हाँ। आगे काम आओगे तेरे। समाल्यवान दाना है, समाल्यवान समाली। हाँ। वो दाना है बहुत बड़ा दाना का सरदार। और वो अपनी लड़की को, केचकी को या सिफारिश करे, बेटी, ईसा पूत जाम, ईसा जोता दे मने, हाँ। जो मेरे कितना दाना हो, मेरे से बढ़ के हो। हाँ। और ईसा दे जो चार वेद को जानने वाला, छह शास्त्र को, साला काल तई को बस में करे। सारे गुण चाहिए। सारे गुण चाहिए। तो घूमते घूमते बहुत दिन हो गए केचकी ने। ईसा बर पाया तो कोन्या। कैसे पावे? जिसका लड़का कुबेर है, बेसेसरवा ऋषि का, उसकी पत्नी गुजर गई। अर वे वो कुबेर रह गया। कुबेर देवता ने सलाह करके ने, खुद ब्रह्मा जी ने सलाह करके ने वरदान दे लिया सारे भगवान ने कि भाई यू सारा धन का पड़वा मालिक यू है, चारों पड़वा का मालिक ये है। तो कुबेर की तो ड्यूटी ठीक लगा दी। क्यों? एक तपस्वी ऋषि का लड़का है, ब्रह्मा का पोता है। तो भाई अपने मेरे तो सब करया करें, ब्रह्मदेव ने भी खूब ड्यूटी लगाई है इसके ने। बेसेसरवा तो ब्रह्मपुत्र है ने। हाँ। तो वो इस बात ने न्यू कहे, समाल्यवान जो समाली माल्यवान से दाना, हाँ। बेटी उसा किसा जामणा ही नहीं तने। हाँ। घूमती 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 बेसेसरवा ऋषि के आश्रम में आवे है वा। और उसने वो नहांदा दिखे है, उसका बदन दिखे है, तपस्वी का तप चमक्या करे है। अच्छा, अच्छा। आप पे दो बात से ना वो चमकेंगी मेरे। हाँ। नाड़े देश बैठ सके ससुरे, चार महाराज भीतर बाहर थे। तू आड़े इस घर में बैठ रहे हैं, हाँ। के करना है तू? हाँ। ठट्ठा ना मानिए इसमें। हाँ। कदे तू नहीं माने चाचा, तेरा के बकण लाग गया। आड़े राह है जिसका वो बैठे है। हाँ, जिसका राह है। राह है। चारों चोल पूरा है। हाँ। जै माड़ी ही भी हरकत हरकत लाग जाए तो उससे न समझा दूँ, तेरे में हरकत है। हाँ। सीधा हो बैठा रहे। हाँ। तो वह उसके पटंगे लगी। वो नहाण जा, उसके गेल नहाण जा, नंगी हो गए। हाँ। वो देखा कि या औरत घाट में जिस वक्त नहावे है, या औरत तेरे धोरे के करण आई? वो तो एक जमाए ब्रह्मपुत्र है, जमाए ऋषि पा करया है, उसने जरूरत है नहीं। हाँ। वह पत्नी चली गई, ऋषि स्वर्ग सुधार गई, बेटे को अच्छा पद मिल गया, हाँ। चार पड़ावे धन का मालिक कुबेर। हाँ। और के चाहिए फिर? जो कर तू आज बतलावे है, ऊपर तक है, घेटी तो ऊपर तक है, मैं तो वो तो भगवान ने बेरा, मन के बेरा। हाँ। भाई निष्ठुर हो जाएंगे तो एक साल महीने पर हमने के करना फिर? हाँ। अपना काम कर लेंगे। हाँ। जो कर मैं कहूँ तेरा के, अरे मैं आंधा होया अभी थारी खातिर दिहाड़े भर दा, ले वीडियो बना जाए इसकी। हाँ। काम है, काम करने चोरा कर लेगा। हाँ। अब भाई ऋषि इतने कमावे, यू कमावे, तन बेरा पटे गया कुणबे का। हाँ। अब भाई कोई घाटा नहीं है। ना। वो अपने वो मस्त है, वो अपने मस्त है, हम अपने मस्त हैं। हाँ। हमने जरूरत कोनी, कौन करना ल्या रहा है? दे सुरेश दुआने। हाँ। ना सुरेश चौड़ा होया रो भाई, मन्ने कौन जरूरत तेरी। हाँ। तो अरु कोशिश करो तो भाई थारा बाप सूं। हाँ। मैं ओलाना भी के है। ना, ठीक बात। तो नहाण भी गया, जब उसका तेज न परख के न, वो कोई उसका हाथ पकड़े है, कोई उसकी कड़ी मसला है। अपना लिया वो। अपना लिया, बोला, फिर कैसे हो? तो केचकी इतनी होशियार लड़की है, हाँ। समालेवान, मालेवान की लड़की, जो दाने की लड़की है, पिरड़ दाने की। हाँ। सावधानी, खुर दर्शन भी, फलाणा भी, मारिच भी, ढकड़ा भी, सारे उसके तले हैं दाने। हाँ। तो वो ऑर्डर दे रहा है उसको। हाँ। वो लड़का जो मेरा पिताजी मांगे, वो लड़का इससे पूरा हो। हाँ। अब तने के सुनी होगी या बात? ना। नहीं सुनी। ठिकाणा जच गया उसके दिमाग में, यो ठिकाणा। यो ठिकाणा है। तो सबका गर्भ कितने दिनों में पूरा हो है? 9 महीना में। 9 महीने में, कलयुग में। हाँ। सतयुग में गर्भ कितने दिन का था, आपने बेरा नहीं। ना, नहीं। नहीं बेरा। त्रेता में भी नहीं बेरा। आपने द्वापर का भी नहीं बेरा। झूठ लागेगी प्रकृति, हम तो न्यू मानां, ये प्रकृति थोड़ी बदला, इतना है। या इतना ही है। हाँ। इतना ही नहीं है। हाँ। जो हवा और पाप का योग है, जितना गर्म दल, वो 9 महीने में पैदा। और जो ठंडे दिमाग से ऋषि, महर्षि, राजा, चक्रवर्ती, वो जो बनेगा, उसका गर्भ 3 साल में पूरा होता। अच्छा। नहीं, ये बात तो आज सुणाऊं हूँ तने। ये बात गांदे गांदे याद नहीं आवेंगी। ये न्यू कहेंगे, अगर आज तो धकाण लग गया चाचा। तो ये 3 साल में हाँ। गर्भ पूरा होगा। हाँ। वह है, वो है गर्भ जो ऋषि विश्वामित्र का सत तोड़्या। हाँ। और मेनका ने। हाँ। वह स्वर्ग की सबसे पहली परी है, सरदार है। इंद्र उसके ऊपर भरोसा कर रहा है कि तू तो इंद्र खाड़े की पहली परी है, तू ही जो इसका सत नहीं तोड़ेगी तो ये तो मेरा राज लेगा। हाँ। वो विश्वामित्र के तो 9 महीने, 10 महीने लगे, वा लड़की पैदा होगी शकुंतला। शकुंतला। और उस शकुंतला का जो लड़का होया भारत, हाँ। राजा दुष्यंत का और उसका हाँ। आश्रम में छोटी ही कुटी में आनंद खेल होया, मेल होया। हाँ। वो लड़का 3 साल में गर्भ पूरा होया। अच्छा। क्योंकि उस लड़के ने चक्रवर्ती बनना है। अरे दिखाण की छोड़ ने को ससुरा, वेदांती ले आइए मेरे धोरे। हाँ। तू भूल जा इन बातां ने, कि दिखावे। वेदांती ने आके बिठा मेरे धोरे। इब समझ में आई है तेरा। मैं तो 5 मिनट पहले कह गया बात। समझ में आ रही है, हाँ, ये पर वो रकाने पे कहनी है ने। हाँ, रकाने। उड़े उल्ट दूंगा तो फिर तू क्या बोलेगा? हाँ। तो वो 3 साल में गर्भ क्यूकर पूरा भाइयों, या कला है चाचे की, बताने की एक कला होती है, बोलने की कला होती है। इसे बात न और को कह देगा, अच्छी नहीं लगेगी। अच्छा। तो वो 3 साल में वो है भारत का। हाँ। राजा दुष्यंत शकुंतला का जो गर्भ होया, वो 3 साल। वो 3 साल में। वो ठंडा दिमाग का। जो पूर्णमल होया, राजा सलेवान का पुत्र, हाँ। बड्डी भाण सरा दे के, हाँ। नूणा दे तो छोटी थी, हाँ। तो बड्डी भाण तो सरा दे है ना, राणी बड्डी तो। हाँ। नूणा दे ने तो फेर ल्याई कि इसके बालक नहीं हुए, तू चाल, हाँ, तेरे हो जाए तो। हाँ। तो उस पूर्णमल का 3 साल में गर्भ पूरा हो रहा है, तने ना बेरा हो तो रोज कथा सुने है, रोज गावे, देश बताइयो तो बता दे मने। ना, कोई नहीं बताता। और आगे की जय तो नहीं लगा है। आगे के लिए जो कथा सुनाऊंगा तने पूर्णमल की, उड़े सुंदरा देव जो खत्म करी, एक तरह से ही सुना दी। अब उस दिन पूर्णमल की कथा सुनाऊंगा, उस दिन तू न्यू कहेगा, "चाचा, कह दो खांडेरावपुरी में सोजपुरी पहुंचाए दे तने।" और का जू पूर्णमल भी कित पहुंचा दिया, म्हारे धोरे तो पहुंचा नहीं। नहीं जोड़ रखी है क्या? जोड़ नहीं रखी, हकीकत। हकीकत है। हाँ, हकीकत। अच्छा, इतिहास। राजा रिसालू तने किते कोई पैदा नहीं करेगा, मैं पैदा करूंगा राजा रिसालू। हाँ, वो नवजीना वाले जोगियां ने कर रखा था, पर वो मार्केट में ना आया। नहीं, वो तो रिसालू गा दिया उनने, न्यू तो ना गाया, नूणा दे के फूक्या जाम्या हो। वो कोनी, वो कोनी, वो तो राज करता तो सो दिखा। समझ तू। राज करता दिखाया। उसका तो राज करता दिखा दिया। हाँ। उसकी वीडियो उस दिन बनाऊंगा, उस दिन तू न्यू कहा, "चाचा, तू तो साचे पेड़ पड़्या है, क्यूकर घोटिया तने?" रही है। हकीकत से यार। अच्छा, अच्छा, अच्छा। तो विभीषण तो भाई राम का भाई से, 3 महीन्या में गर्भ पूरा हो गया। वेसरवा ऋषि का और केचकी का 3 महीन्या में रावण खड़्या ही जाम दिया। तू 9 महीन्या गर्भ बतावे है, या और नहीं सुन दे, 3 महीन्या गर्भ था रावण का तो बस। अच्छा। रावण 3 महीन्या गर्भ में खड़्या ही ओड का ओड पैदा हो रहा बेटीचोद, मलंग। अच्छा। भौं पड़दे ही मलंग। नहीं, विभीषण पैदा करना किसका है? हैं? विभीषण ने पैदा करे, राम का भाई बना, क्यूकर बना? तो बनाऊंगा ने। हाँ। पहले दाड़ा आ जाने, रावण जाम दिया रे, शक्तिशाली, काल भी बस में, शनि भी बस में, हाँ। सब के बस में, चार वेद भी बस में, हाँ। छह शास्त्र का भी मालिक। हाँ। समालेवान कदे जी सा आ गया कि बेटी ने जाम्या पुत्र खड़्या है, शाबाश। अच्छा, कुबेर पहले डिगा रहा। कुबेर पहले डिगा था। ठीक। कुबेर तो हुंदे तै डिगा दिया, उड़े लंका में थे। हाँ। चाल आड़े, तेरी कड़े जगह है। हाँ। वो तो उस ब्रह्मकुंड में बिठाया, फिर जाके उसने ब्रह्मदेव ने, हमें तो ता दिया इसने, रावण ने, कह रहा के जाम दिया मेरे पिताजी ने दई बे। तो उड़े तो फिर घणे दिन मन मार गया वो। उड़े रावण पैदा हो गया, आड़े आ गए। हाँ, उड़े रावण पैदा हो गया। हाँ, वेसरुआ ऋषि, वेसरुआ ऋषि मन मार गया। हाँ। और बीर ने मन मारया, के रोको है बीर? बागी होगी। बागी होके नर उस बखत ना तो कौशल्या ब्याह राखी। रामचंद्र तो विभीषण तो बहुत छोटे बालक से ने। ना तो कौशल्या आ रही, ना कोई राणी आ रही। उस दिन तो अलेल है राजा दशरथ। और गुरु वशिष्ठ के गेल फिरे है, हाँ। शिक्षा लेंदा अस्तबलों में, आश्रमों में। हाँ। आश्रम में विद्या लेंदा लेंदा गुरु वशिष्ठ धोरे तै अपने सैल के लिए चाले है, वन में भी देख ले घूम के, अलेल छोरा है, घोड़ा पर चढ़ रहा है। हाँ। और वा उड़े तै अस्तबल में तै लिकड़ के, वेसरुआ आश्रम में तै लिकड़ के नर न्यू देखे है, कोई सा ऐसा महारथी और भी पा जा। हाँ। और जाम दो एक। और जाम दो एक। हाँ। तो उसने फिर महारथी कौन पाया? दशरथ पाया। हाँ। वो घूम रहा है कि घोड़े वाले, कहाँ घूमे है तू? तू कड़े घूम रही है, तू कौन है? अके मैं तो तेरे बरगे इंतजार में थी। कहा तो फिर यू 9 महीना में विभीषण पैदा होया गर्भ में। अच्छा, अच्छा। था तो यू भी पापा का, जब हाँ। खामखा जा लिपटी दशरथ के। हाँ। वो 3 साल का गर्भ का तो यू भी नहीं है। हाँ। सतवादी तो कोन्या ने। हाँ। सतवादी तो यू आड़ा आके हुआ है, जिस वक्त न्यू इसने पता लग है कि तू बीज तो दशरथ का है। केच किए तो पता लग गया है। हाँ। कि माँ मेरा ख्याल और इसका ख्याल ये क्यों नहीं मिलते? जब वह केचकी बिल्कुल सच्ची है। हाँ, आड़े जचावट बना है चाचा, आड़े बनी है जचावट। आ गई। आड़े बना है। भाई ख्याल नहीं मिले, यो प्रश्न किया गया, आड़े जचावट बनी। सारा मिलाऊंगा ने, न्यू मिलाए मिलाए तो उंगाले देंगे लोग। हाँ। तो उड़ा आके नहीं इसने विभीषण ने जमा चाले कर दिए, केचकी गेलियां कि म्हारे विचार क्यों ना मिलते। कुंभकर्ण तो सोए जा सुसरा। फिर कुंभकर्ण भी तो वेसरुआ ऋषि का जाम दिया के। और छोरी छारी कोन्या, वो के सरूपनखा रावण की बेबे, इसकी माँ जाई बाण नहीं है वा। अच्छा। ना, वा तो इसके मामा मुम्मे की किसे की है। अच्छा, अच्छा। वा तड़खा भी रे, वा सरूपनखा भी। हाँ। इसका मामा मारीच की से के तड़का तो उड़े कृष्ण भगवान में थी ना। हाँ, हाँ। वा उड़े भी तो से। अच्छा। उड़े नहीं सुनी तने? तड़का रामलीला में है। रामलीला में? हाँ जी। अच्छा। किसने मारी, किसने मारी, मारी ताई तड़का।